सांगड़ डेमोक्रेटिक अलायंस पारां सांगड़ शहर समेत आसपास जे इलाइक़े में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ प्रेस क्लब सांगड़ आॾो एहतजाजी बुख हड़ताल। इन मौक़े ते जब्बा जुड़ेजो, मियां तुफ़ैल अहमद, क़ासिम आदिल लकारी, रशीद राजपूत ऐं ॿियनि चयो त सांगड़ अंदरि वधंदड़ बदअमनी अवाम जो जीअं जंजाल करे छॾियो आहे। चोरियूं फुरियूं रोज़ जो मामूल बणियल आहे। पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल आहे। इन लाइ एहतजाजी बुख हड़ताल कई वई आहे। बुख हड़ताल अलामती बुख हड़ताल लगाई आहे। सांगड़ वधंदड़ बदअमनी थिया, चोरियूं फुरियूं, को मोटरसाइकिल खाए निकिरे थो, वापसि मोटरसाइकिल कोन मिले, मोबाइल को ॻाल्हाईंदे हले थो त मोबाइल कोन्हे को, शहरनि में दुकानदारनि खां फुरलूट थिए पई। ऐं ॿिए पासे ॾिसो चेंबर ऑफ कॉमर्स 360 करे कई आहे। तव्हांखे ख़बर हुअणु खपे त असां हुकूमत जेका बि अचे थी अवाम खां टैक्स वठे थी। छाजे लाइ टैक्स वठे थी त हुनजी ज़िम्मेदारी इहा त सभिनी खां पहिरीं अवाम जी जान माल इज़त आबरू जो तहफ़ुज़ करे। हुन खां पोइ ॿिया मसइला आहिनि, कंहिंजी इज़त आबरू महफ़ूज़ आहे। हिन करे असां हीअ एहतजाज करियूं पिया। असांजो नेशनल डेमोक्रेट अलायंस जेको आहे, सांगड़ डेमोक्रेट तकलीफ़ थिए थी मैदान में हुजूं सबबु हाणे सबबु इहो आहे त रैली जूं टे फुरूं थियनि थियूं, 3 मोटरसाइकिलूं वञनि थियूं, सभु कुझु वञे थो। ॿाहिराड़ी में माल महफ़ूज़ न आहे, माना सांगड़ वारनि खे को तहफ़ुज़ ई न आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।